जी राम राम जी, थान सारा ने। थे सारा कियां हो? मैं उम्मीद करूं ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो भाई मैं आज और आगी एक नयो ब्लॉग लेगे, और बी ब्लॉग में थे बण्या रहियो। तो भाई सुबह सुबह को टाइम है और आपां एक बारी पहली चाय पी है, दूसरी चाय पीसूं, बनाऊंगी, थे ही आ जाइयो, थाने ही पिया देऊंगी। तो इब आपां एक बारी दूध ले आया काढ़ के, तो दूध काढ़ ले मैं, इंग बाद आलो आगे को काम करूंगी। गली की बारी निकाल दी और दूध निकाल दियो आगो। तो भाई अभी एक बारी चावांगा, खिंड्यो पड़्यो है सारो, एक बारी माचा मुचा भी इन्ने करना है। और देखो भाई आपां दूध निकाल लिया, अब इन्ने छाणांगा और इन्ने अब आपां छाण देंगा दूध ने भाई। तो आजकल इतो ही हुआ भाई, गर्मी बहुत है, बिंदी बजाऊं दूध कम हो रहा है थोड़ा सा, गर्मी बहुत है नी, तो ना आ रहे हो और तो बिंदी बजाऊं कम हो रहा है दूध। तो एक तो जग भरीज जावे और एक दूसरो लोटो भर ल्यूं, पूरा दिन में आ चा बण जावे इंगी, बचे जको शाम ने गरम कर ल्यूं और गरम करने के बाद में आपां ओ तो एक साइड में जियां दही जमा दूं, सुबह छा भी लो ल्यां और वो दूसरो जियां काचो राखूं मैं दूध, बींगो जूस बना लेवां। तो इतो सारो होया भी घरे पशु राख्या हो, तो घरे ही काम में आ जावे। इतो दूध आपां मोल लिया के इतो काम कोन कर सकां, आ बात है भाई। तो अभी इन्ने रख देंगा आपां फ्रिज में, फ्रिज में रख देस्यां इन्ने। और अब बनावांगा आपां दूसरा वाली चाय। मैं दूध लोटा में और रख दियो आपां, तो इंगी दूसरा चाय और बना लिया, तीसर बनाएंगी तो तीसर भी बना लियांगा, नहीं तो वो काम में आ जीसी आपणे, वो बच जे कई बारी और वो आपां काम में ले लेवां। एक बारी फ्रिज में रखी देवां। ओ भाई, सुबह सुबह को टाइम लाग रही है, देखो भाई। हाँ, देख लियो भाई। एक बारी तो आपां दूसरा वाली चाय बना लेंगे, फिर ही कोई और काम लगा। देखते हैं आपां दूसरा वाली चाय। आ जो भाई किन्ने किन्ने पीनी है भाई। आज सुबह चिड़ी कागला की आवाज, कोयल की आवाज और ठंडी ठंडी हवा चाले नी, बा चीज बहुत ही बढ़िया लागबो करे भाई। पर मैं थाने सुनाऊं तो सरू, पर सुनाऊं कियां, जियां सुबह सुबह गुरुद्वारा वालो स्पीकर भी तो बाजबो करे और इन्ने म्हारे डेरे में वो भी बाजबो करे, दो तीन स्पीकर एक सागे बाजबो करे, तो बियां करके बांगी आवाज आपां ऐड कोन करनी हुवे, तो इयां मैं थाने कोन सुना। मेरो जी तो करे मैं सुनूं कई बारी, जन मेरो इयां मन में होबो करे भी थाने भी सुनाऊं, लेकिन बारे की डीजे साउंड है, ई तरीके की आवाज ज्यादा आबो करे स्पीकर की, तो इयां करके मैं थाने सुना कोन सकूं। आ बात है भाई। तो कदी अगर हाँ इयां होयो भी ना बाजतो होयो तो थाने एकदम म्हारे कोयल है बिल्कुल कन्ने, बा घणी बोले। और चिड़ियां भी चर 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 करबो करे, दिन का भी बहुत बोले भाई, बढ़िया लागबो करे भाई, इयां लागबो करे कि के बात केवे आपां ने। तो वे भी आपस में बातां करें। तो बात है भाई, जीव जंतु पशु पक्षी सब आपस में बोले, पर बांगो तरीको अलग हुआ, अपनो तरीको अलग हुआ, भाव समझने की जरूरत हो है भाई। अपनी दूसरा वाली चाय टेक दी और अब अपनी आ बण जेगी, उकल जेगी तो आपां दूध डाल देंगा। तो ये माचा मूचा परने सरकास्यूं भाई। हेलो जी, राम राम जी सारिया ने। तो आ देखो भाई, आपणे बारी बुरी सारी निकाल दी मैं, तो घर साफ कर दियो पूरी तरिया और झाड़ू आपणी निकालेड़ी है। और देखो भाई, बिलोणो होण लाग रियो है, मधाणी आपणे चालण लाग री है और बिलोणो होण लाग रियो है। और ओ भाई आटो पिसा लिया, गट्टो पड़्यो है, एक बारी मैं टंकी साफ करके फेर रखूंगा। तो देखो भाई, बाहर को व्यू देख लियो। और अब खाणो बणास्यां एक बारी, तो आ टूंटी चालण लाग री है। देखो भाई, एकर चालते चालते ही टूंटी में इस्यो पाणी आवे, तो छाने बिना तो पाणी डालण को कोई काम कोनी, पाणी छान के ही डालनो पड़े। तो अब पीलो पीलो सो और मां कचरो मचरो सो आवे, तो अब भाई रोटी पोस्यां चूल्हा कने। तो सुबह सुबह वाली जित्ता छियां आवे इत्ता तो चूल्हा कने पो ल्यां, बाद में धूप आ जावे तो पेल पोतर। अब आजकल गर्मियां में के है कि गर्म ठंडी को तो हुवे कोनी रोटी को, तो आपां बियां जद चावां जद पो लेवां, कोई दिक्कत कोनी। तो भाई मैं सागा मिलगे पो लेस्यां, क्योंकि हवा चालण लाग री है, तो इयां करगे बास्ते कदी जगे कदी बुझे, और सागे दो जनी मिलगे पो लेस्यां नी तो सोको हो जीसी। तो मैं मको सिखा देस्यूं सागे सागे रोटी और सागे सागे ताई करबो करां, सागे सागे खाणो बण जीसी। और बियां देखो चूल्हा की रोटी बहुत ही बढ़िया आवे। पहला तो बीच में मैं जियां शाम वाले टाइम चूल्हा पर पोंती, अब सुबह वाले टाइम भी 2-3 दिन हो गया चूल्हा पर ही पोण लाग गई। तो सुबह शाम दोनों टाइम ही चूल्हा पर पो ल्यां और सागे रोटी भी सोणी बणे और सागे थोड़ी सी देर में बण जाए। थे देख्यो भाई चूल्हा पर है नी रोटी बनाणी हो नी तो गैस ना हूँ ज्यादा सरल होवे, थोड़ी सी देर में बण जाए। अगर आच्छी लकड़ी ढंगी होवे और मतलब कि जाडी लकड़ी ना होवे तो या ही नरमेंगी लकड़ियाँ होवे तो आऊँ जल्दी सिक जावे। तो आ देखो भाई, अब मैं बनाण लाग री है गर्मा गर्म रोटियां, तो आ जाओ भाई, थे भी खाणो खा ल्यो। और पहला इयां ही होता भाई, चूल्हा कन बैठ गई सारा रोटी खा लेता, जियां जियां बनती बियां बियां खा लेता। गर्मी में तो देखो कोन खावे, क्योंकि गर्मी बारह जियां गर्मी होवे तो इयां करके मां ही बैठ गए रोटियां जीमे। तो गर्मी में, गर्मी की वजह हूँ अब चूल्हा कन कोई कोन बैठा, तो पहला की बात तो पहला की भाई, आजकल तो कोई कोनी। मां सारी पोगी रख दिया, बिंग बाद में सारी जियां जीमे जन इकट्ठा कोई जीमे तो जीम लिया, नहीं तो आगे पीछे ही जीमबो करे। म्हारे गाँव में इयां ही है भाई ज्यादातर, भाई जियां भूख लागे बियां आप ही घाली जीमबो करे, बियां घाल के भी दे दिया, लेकिन बियां देखो इयां कोनी भी कोई थाली सजाओ और कोई डाइनिंग टेबल लगाओ या फिर कोई मां बैठो या इन तरीका को कोनी। जियां जियां रोटी सिकी बियां बियां भूख लागी और बियां बियां घलाई बियां बियां खाई। आ है हमारे गांव की देसी लाइफ, जकन का भी देसी तौर तरीका, तो देसी लोगां की देसी लाइफ है भैया, थे देख सको। तो इन तरीका कोई काम चालवो करे और खाणो बणबो करे और सागे सागे जीमबो करे, सागे सागे छा और चटनी, ज्यादातर प्याज की और आजकल लहसुन की चटनी यही चाले। बियां देखो, और मैं तो बीच बीच में सब्जी बनाऊं, डेली की मैं चटनी कोन बना सकूं, क्योंकि डेली की एक चीज कोन खावे भाई। बीच बीच में सब्जी खा, और एक म्हारे भाई रात की सब्जी कोन खावा, मने डालनी पड़े, कोन खावे, बच तो जावे, आपा नी बेरवा, लेकिन म्हारे रात की सब्जी कोन खावे भाई। तो ताज़ा सब्जी बना लेवा, नहीं तो मैं चटनी बना लेवा, जियां कोई लहसुन की बना लेवा या फिर कोई प्याज की चटनी बना लेवा, क्योंकि रात की बचेड़ी सब्जी बहुत कम खावे और बियां भी सब्जी बहुत कम खावा भाई, थाने बतावा। तो जकां ने आच्छी लागे नी सब्जी, बे तो रात की सब्जी कोन देखे नी, तो बे खा लेवे। बाकी आने सब्जी कम पसंद है, मैं भी कम खाऊं सब्जी। तो इयां करके थोड़ी सी सब्जी हूँ म्हारे नाको लाग जावे, लेकिन मैं बनानी डेली सब्जी होवे, कि कभी कभी चटनी बनावा, नहीं तो सब्जी डेली की बना ही लेवा, कोई दिक्कत कोनी। मको ले चलो 5 मिनट को काम होवे, चूल्हा पर टेका तो बहुत ही सौखी सब्जी सीजे और चूल्हा पर चीज भी बहुत बढ़िया तरीका हूँ बन के तैयार होवे, इयां कठोर कठोर सख्त सी कोन रेवे नी, सोहनी चीज बने चूल्हा पर। तो अब भाई चूल्हा की रोटियां बनाण लाग रिया और सागे चालण लाग री है थारे सागे ताई। सुबह सुबह को है टाइम, सुबह सुबह रोटियां बनाण लाग रिया। अंदर को सारो काम एक बारी होएड़ो है, तो मैं लकड़ी ल्या के मको चाल भाई दोनों माँ बेटी रोटी सेक लेवा। और सागे थोड़ो सो कियां हो जाए भाई, सागे सारो लाग जावेगो मन्ने भी, तो सागे हो जाएगो घर को काम। और सागे ताई हूँ थोड़ो, थे ताई करके देखियो, रोटी जीमती टाइम ताई करके देखियो, थाने पतो ही कोन लागो भाई कितनी रोटी की जीम गया। और रोटी पोंते टाइम ताई करके देखियो, थाने पतो ही कोन लागो कितनी रोटी पो ली। तो आ बात होवे भाई, सागे के मार पतो कोन लागे नी भाई कितो टाइम गुजर गयो। तो अब भाई रोटी लगभग बनेड़ी सी है, तैयार बना दी सारी रोटियां। तो आ जाओ भाई, थे ही गर्मा गर्म रोटियां जीम ल्यो और मैं बना दी रोटियां। अब लगभग सारो कंप्लीट आपां कर दियो, रोटियां वालो खाना वालो काम लगभग आपां कर दियो। तो सब्जी भी बना दी और अब जास्यूं भाई मैं एक बारी थेपड़ी थापस्यूं, फिर ज्यादा धूप आ जावे, ज्यादा धूप आ जावे नी तो फिर गर्मी सी लागे। ज्यादा तो कोनी मेरे गोबर थापन आलो, थोड़ो बहुत ही हुआ, एक ही गाय है मेरे कन, तो फिर थाने बेरो ही है भाई एक गा का कितो को गोबर है, तो थोड़ो ही गोबर है, तो आपां टेम सर ही थाप देवां, क्योंकि वो आपणो काम है भाई। झाड़ू निकालने के बाद में मैं गोबर थाप दूँ और सागे टाइम टू टाइम हो जावे काम। और गा के पगां में मैं थोड़ो सो पाणी छिड़क दियो। काल तो मैं फर्श धोयो, गा ने नुआई, आज मैं नुआ के सीधो पाणी छिड़क दियो। डेली डेली फर्श धोऊं तो बिंग में ईंटां माली मिट्टी निकल जावे, निकल के बाहर बे उड़ जावे। तो इयां करूँ, मको ठंडो रहण खातर चलो कई देर फर्श के ऊपर पाणी छिड़क दूंगी और काली नुआ दूंगी। दो बारी बिने नीर दी और बिने नुआ दी, बिन पाणी छिड़क दियो फर्श के ऊपर। और अब मैं थापण लाग रही हूँ गोबर, सागा करूँ थारे सागे ताई। तो भाई अब इंगो बटोड़ो ही कई दिन हो गया बनाण आलो पड़्यो है मेरे तो, के करां। अब आलस हो रियो है, बटोड़ो तो मेरो बणे कोनी, मेरे कने एक बोरो सो है, जियां पहला मैं थाने एक बारी आगे ही दिखायो, तो बिंग मां सारी थेपड़ी डाल के छोड़ देस्यूं, नावड़ सी बित्ती तो डाल दूं, बाकी को मैं छोटो सो बटोड़ो बणा ही लेस्यूं।